हॅलो। हॅलो। विषय विषयाचा पडी पाडू। गोड परमार्थ लागे कडू। वा, वा, वा। कडू तो विषय गोडू जीवाशी झाला। वा। भगवानेर नाम कुई लो। कुई लो, मिठो धाक लागच। मिठो धाक लागच। हावनी। भगवंतेर नाम कुई लो। कुई लो। मिठो धाक लाग। मिठो धाक लागच। वा। आबो जारेम पाणी छ। हावनी। वो गिलासेम पाणी लेल। हा। पाणी पिलं, पाणी सरीको लागच। पाणी सरीको लाग। ओम साखर घाललं। ओरो शरबत वेजाव। शरबत वेजाव। हावनी। ओम जरसे खोडी घाललं, नूण घाललं। वा। सरको वेजाव। खळबट वेजाव। पानी तेरा रंग कैसा, जिसमें मिलाया वैसा। जिसमें मिलाया वैसा। शाबास। करन भजन कच। वा। तोन जागे बाकी मात मळ जावच, पण बोल मिठो चावते। आई वा। जागे बाकी मात मळ जावच, पण बोल मिठो चावते। बाकी मात मळ जावच, पण बोल मिठो चावते। तोन जगेम किंमत मळ जावच। पण बोल मिठो चावच। बोल मिठो चावच। हा। 7-8 दन वेगे, सारखो कार्यक्रम छ, सवार 9 कार्यक्रम लक्ष्मण नायक तांडेंच। रोजच छ। रोज जागणू लागच। हा। येते आवाजेन बी जसे जपणू लागच। हावनी। तब्येतेर बी काळजी लेणू लागच। हा। कारण समाज हमार सारू भुको छ। बेमार जर पडगे तो समाज हमेन बलावच। भजन्या असो तसो छेनी। हा, हा। भजन्या एक समाजेरो प्रचार छ। हा, प्रचारक छ। प्रचारक छ। वा। जसो हा बा। पाकिस्तानेर बाउंड्री। हावनी। मिलिटरी संभाळ मेलेच, SRP संभाळ मेले, CRP संभाळ मेले। जसे पब्लिकेन भजन्या संभाळ मेले। जसो पब्लिकेन भजन्या संभाळ मेले। हा। हा। वा। अब येत हा। येरी आन बेसो को तो कोनी बेसेवाळ लोक। हा, हा। येत पोती रे तू। हा, कोई बेसेनी। कोई बेसेनी। हावनी। पण मन माणिक महाराज दोयवेन वेंताणी। हॅलो। हा। हॅलो। फुकटे मत पब्लिक बसारे आबेताणी। आबेताणी। तम पोथी लगा दो। हा। कोई सांभळेनी लोक। सांभळेनी र। कोई सांभळेनी। हा, हा। कारण जगेम किंमत मळ जावच। हा, पण बोल मिठो चावच, बोल मिठो। चावे। प्रेमे करता प्रेम मेळो। नाते सारू धीरा चालो। वा, वा, वा। जगेम किंमत मळ जावच, पण बोल मिठो चावच। जगेम किंमत मळ जावच, पण बोल मिठो चावच। काई काई प्राणी काई करच? काई र? जमिनी पर चारो खाव। जमिनी पर चारो खाव। जमिनी परेरो चारो खाव। चारो खावच। हा बा। पण एक प्राणी असो छ। हा, हा। ओर नाम छ ऊंट। वा। हुबो हुबोच खावच। हा, उचेरो चारो खाव। अल्ला दिस तोडले। हा। अब मार सरीको उंदर आयो। शाबास। उंदर आयो। आयो, आयो। अन वो ऊंटेर पुटे बेसगो। हावनी। अन उंदर केरो। काई क्यो? काय के लागो? हा, हा। काई भारी मारी लागरो छु काई के लागो? काई बोजा गिजा वेरो छु काई के लागो मग? बोजा गिजा वेरो छु काई के लागो? हा। उतर जाऊ काई केला भेट। हावनी। हो? वा। कारण काई? जगेम वाग जायची आहे। शाबास रे। जगेम किंमत मळ जावच। हा, हा, पण बोल मिठो चावच। बोल मिठो चावच, बोल मिठो। चावे। बोली बोलो मीठी लागे। बोले पारधी लोक वळखे। वा, वा, वा। जना किंमत तोन मळ जावच, बोल मिठो। जना किंमत मळ जावच, बोल मिठो। ए प्रेमेती तम बोला दो। बोल भाई बोल। प्रेम कर दो। वा, वा, वा। जना किंमत तोन मळ जावच, बोल मिठो। किंमत मळ जावच, बोल मिठो। मार दादा घणो हुशीर। हा। मार दादा घणो हुशीर। हुशीर। कशा सारू? अब मार घरे माई। हा, हा। आवाज दे रे बापू। आवाज दे ना दादा। त्या माईकाला आवाज दे वरच्या। हा। हा। अब मार घरेर माई। वा, वा, वा। अब गंगाधर माऊलीन मालम छ। हावनी। सुभाष भ्यान मालम छ, सरपंचन मालम छ। हा। हम जन आठ भाई एक जागरा। कतरा भाई? आठ भाई। आठ भाई एक जागरो तम। आठ भाई एक जागरा। वा। जर हमार हा। डोकरार नात्या पोत्या हमारी तांडरी शे भळंताणी हम 52 मनक्या घरे मेगे। एके घरे 52। कतरा आये गे? 52। 52 मनक्या घरे मेगे। धन्य खेळू डोकरी डोकरान। अतरा भले मनक्या पोशेर। स्वतः आठ भाई छा हम सगे। सगे आठ भाई छे। मालम छ माऊलीना। भेने? भेने दी छ। हुग्गो महाराज। केरो? डोकरा। मारो काय एवढी की? आजी के खेळ देन चावतो तो नी। कशान मरेन? क्रिकेट टीम आपण घरे तयार हे जावळे ती। IPL रमेन। आणि क्रिकेट कोण कोण रमरो? हा, तमच 10 भाई रमू करे वाळे ते आजी। काले ना वो अफगाणिस्तान वाळेन हराना की नी भारतीय कुंडी रे? South African. South Africa ना? हा, साऊथ अफ्रिकान हरा नाकी। हरा नाकी नी कुंडी। ICC champion cup जीती जो। हा। आपण जितरे जान भजनेम। अंपायर कोण रे? लेडीज र। मनक्या रे काई? हा, हा, वेस्ट इंडीज रो। हा। हा। ये रमच काई? कोण? ये? रमेनी काई, डपडा वजानी। ये कोळपाटे सोबत रमच ये। काई लढाई? ये थाळी थावे सोबत रमच ये। हा। एखादी पामणो आव जाय नी। हा, हा। फायटिंग चालत भांडा। इंदुरई फायटिंग कच चालत तोन कळेनी। होळी ना आजो नी आता। हा। तोन कळ जावच फायटिंग केन कजको। हा। कारण वा। बंजारा समाज संस्कृती गजाय माणिक महाराज। शाबास। धन्यवाद, धन्यवाद। कोटी कोटी प्रणाम करतानी विषय लागरो छु। हाव नी। कारण भजन कच। काई? जगे बाकी माता। अरे भाई बोल। वा, वा, वा। मार दादान पोतो। हा। मार दादान हुसर पण। वा। मिठू पोशेर। मिठू पोशेर हुसर होन। मिठू पोस लिदो। हा। पिंजऱ्याम नाक दिनो। हाव नी। अन हनू अडका दिनो। हाव। पोतो विचार किदो। काई? दादी। हा? मन के लागो शेप खायर। मिठू ही शेप मांगो खायन। कशान मरेन मांगलो बाई। हाव नी, मांगो नी, वो नाही मिठू खायन लागच नी। हा। वा। जना? हा। दुसऱ्या दन आजी विचार किदो छोरा। हा वा। सालो म मांगरो छु। जको मिठू मांगरो। जको मिठू मांगरो छ केलागो। हा बनी। कळलू काई? हा। दुसऱ्या दन मिठू छोरा केलागो। काई? दादी। हा, हा। मन केलागो टमाटा चावच। मिठू ही टमाटा मांगो। तिसऱ्या दन कच बेसे काई? हा, हा। तिसऱ्या दन कच बेसे नी हो। कशान बेसे? तिसऱ्या दन पोतो मातो लढाय। हा। दादी। दादी। मन केलागो तेल भुरकीन बाटी चाव। मिठू ही तेल भुरकीन बाटी मांगो। मिठू को? हा। तेल भुरकीन बाटी मांगो। हा। खादो। खालदो मिठू। तिसऱ्या दन मरगो। का? हांग हांग न का? कशान खाणो मिठून चरको? हा बाई। हा बाई। चरको खाणू जेनच खावच। हा बा। जेन पचच वनच पचच। वा, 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 वा। कारण? काई रे? भजन कच। काई? अहो? हा। जगेम किंमत बळ जावच। पण बोल मिठो चावच। बोल मिठो चावच। वा। ये बोली ती। काई की? मनक्या वठाडाई दच। हा, हा। ये बोली ती। हा, मनक्या बसार। चार मनक्याम ले जान बसार दच। शाबास। जीभ का दंत को। हा। जीभ का दंत को। तुम 32। मैं अकेली माय। मैं अकेली माय। वा। लेकिन एक बार टेढ़ी चली तो हा, हा, बत्तीसी गिर जाए। वा। जन दात के। काई रे? दंत को, जीभ को। हा। हम 32, तू अकेली माय। वा, वा, वा। हो? हा, हा। पण एक बार चाप जाऊं तो वा। फिर्यादी किस वकील के पास जाए? शाबास रे। कत जायेर छ? हा। जको तमार हमार कन छ। जरूर। कुरेर छ? हा बर। जको तमार हमार कन छ। छ, छ। कारण भजन कच। काई? म तो पारी तीन बोली रो गान। वा, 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 वा। म तो पारी तीन बोली रो गान। म तो पारी तीन बोली रो गान। पारी तीन बोली रो गान। म तो पारी तीन बोली रो गान। एक नंबर। म तो पारी तीन बोली रो गान। म तो पारी तीन बोली रो गान। अरे वा। पारी तीन बोली रो गान। काई की किधर माई? हा बा। म तो पाडी है। तीन फुली रो गाला। तीन फुली रो गाला। वा, वा, वा। आंगड्या लोक खळो करते ते महाराज। हा बनी। आंगड्या? वा। खळो कर। लोक खळो करते ते। शाबास। अन ज्यार खळेर माई मळते ते। वा। अन खळे माई ज्यार वराडे के पर? टिवाळा पर। टिवाळा। टिवाळान कतरी पगे लागी? तीन। तीन। हा। पण ई याडी का की? हा। म तो पाडी है तीन फुली रो गाला। वा। वा। म तो पाडी है तीन फुली रो गाला। तीन फुली रो गाला। शाबास। हो? हा। जन रजोगुण। तमोगुण आणि सत्वगुण। सत्वगुण। जरूर। अबाल महाराज को। हा बा। कुवारे बापेर। वा। पाच छिजार छ के लागो। हाव नी। ओ पाच छिजारून नाम छ। वा, वा, वा। प्राण, अपान, व्यान, व्यान, उदान, उदान, समान। पाचवो समान। समान। वा, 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 वा। इंदुन कब्जेम लिदे असे लोक। हाव नी। इंदुन कब्जेम साधू संत लोक लिदे। साधू संत लोक लिदे। शाबास रे। करन भजन को। काई? म तो पाणी तीन फुली रो गाडा। म तो पाणी तीन फुली रो गाडा। तो पाणी तीन फुली रो गाडा। पाणी तीन फुली रो गाडा। पाणी सोने चांदी रो पेड़ो। म तो पाणी सोने चांदी रो पेड़ो। पाणी सोने चांदी रो पेड़ो। पाणी सोने चांदी रो पेड़ो। म तो पाणी सोने चांदी रो बेड़ो। वा, वा, वा। सोनो छी। हा। एक बार मळोच भेन काई? हा, बार बार मळेनी। बार बार छेनी। छेनी, छेनी र। पुन्हा मळेर इच्छा करे छेनी। हा, हा। पुनरपि जननम। पुनरपि मरणम। पुनरपि मरणम। वा। न मिळे शरीर पुन्हा पुन्हा। हा, हा। हो? वा। शरीर पुन्हा पुन्हा को। हाव नी। खोटो तो आया जन्म घेणे लागे। वासनेच्या संगे। तोची झाले अंगे। हरी रूप। खोटो आया ढेर। वा। पण कुत्रार येवनी माया। हा। का हुटेरी येवनी माया। ई केतु आयनी। गावडीर येवनी माया। शाबास। पण ऊ संत को। काई? न मिळे शरीर। हा, पुन्हा पुन्हा। हाई शरीर पुन्हा छेनी। छेनी र। आईस तू। वा। होटो आईस। हा वा। आत्मा तारो होटो आया। जरूर। पण कुणसो घर लेन आया? हा, ई केतु आयनी। हाई केतु आयनी, करन बेटी जको कीचो गीतेर माई। हा। म तो पाडिये तीन फुली रो गाला। शाबास। म तो पाडिये सोने चांदी रो बेड़ो। वा। आंग काई कियू? काई रे? म तो भरिये भीमा नदी रो पाणी। ए वा भाई। हा, चालू आहे। चालू। वा, वा। भीमा नदी रो पाणी। पाणी भीमा नदी रो पाणी। हाय। ये भीमा नदी रो पाणी। भीमा नदी रो पाणी। ए बोल, बोल। दादा। गंगा नदी रो पाणी। ओ पाणी ए भीमा नदी रो पाणी। हाय। पाणी ए भीमा नदी रो पाणी। हाय। तुळाजी लोटाले पाणी। वा, वा, वा। म तो घालू हे तुळाजी लोटाले पाणी। म तो घालू हे तुळाजी लोटाले पाणी। हाय। ये तुळाजी लोटाले पाणी। हाय। घालू हे महादेवा राजाले पाणी। वा भाई वा। घालू हे महादेवा राजाले पाणी। घालू हे महादेवा राजाले पाणी। हाय। घालू हे महादेवा राजाले पाणी। हाय। अब जमीनेम दिटे। हा। पाणी कतरा छ? 71% वी। जमीन कतरी? 29%। पण आजी का कियू? पाणीर तोटो। ऊंचे शिखर उंडी वावडी है, निर्मळ पाणी रो तोटो। का कीवी येऊ? का कीवी येऊ? हा। काई तोटो पडगो तोन पाणी? नदी नाला तो बकम र। नदी नाला र। तळाव र। वावडी र, तळाव र। हाव नी। पण ऊ याडी की। पाणी रो तोटो का की? हा। हा। ऊंचो शिखर उंडी वावडी है। निर्मळ पाणी रो तोटो। निर्मळ पाणी रो तोटो। हाव। आणि ई पाणी लाभो सामकी याडीन। हाव नी। ई पाणी लागो मीराबाईन। हा। ई पाणी लाभो जनाबाईन। सकुबाईन। हा। वा। जे लाभो कोनी। हा। जको गागान मरगी, गागान। मरेगी। गाताणी मरगी, गाताणी न। मरेगी। हम गज भरे अभिमानेती करताणी, काळोखारे सगी भेनेती। हम गज भरे अभिमानेती करताणी, काळोखारे सगी भेनेती। गज भरे अभिमानेती करन काळो सारे जीवेती। गज भरे अभिमानेती करन ये काळो सारे पेलेती बुमडी माररे छा। हा। ये माईर अभिमान काढो देव बण जावचो। हाव नी। ये माईर अहंकार काढन फेको देव बण जावचो। शाबास। ये माईर क्रोध काढन फेको देव बण जावचो। हाव नी। हम गज भरे अभिमानेती करताणी टाळोखारे सगी टाळोखारे सगी भेनेती, सगी भेनेती। हम गज भरे अभिमानेती करताणी। एन हमारी भडा घर आवत। वा भाई वा। भोजाईरो मुंडो सुज जावत। बोला, बोला, बोला। हमारी भडा घर आवत। वा, वा, वा। ए भोजाईरो मुंडो सुज जावत। हा, हा। हम प्रेम कीदे कारे कारे ती घर तारी। हम गच भरे अभिमानेती करताणी। वा, वा। सावकारे सगी भेने ती रे। जन हमार गोकुळ को। हा। हो? वा। भेनेन 1000 रुपयार साडी दरा। हा नी। वो 5000 एर कच। 5000 एर कच। अन वो खरो प्रेम छ। हा। हो? भाईर मोटपण करेवाळा भेन छ। अब हमारे एक भाई छ। हा। भेन गरीब घरेर छ। वा, वा, वा। हो? हाव नी। छोरा आयशेर गाडी ले मेलो छ। शाबास। छोरा आयशेर गाडी ले मेलो छ। हा, हा। भेनोई टांग तुटगी महाराज। हाव नी। भेनोई? हाव। टांग तुटगी। हा। अन भेनोई सुद्धा गाडी चलावच। वा। भेनोई सुद्धा गाडी चलाव। गाडी चलावच। शाबास रे। तू छोरा ओर भेनेन पिसा दिनो। हा वा। ओर भेनेन पिसा दिनो। जरूर रे। भेन ओर पिसा होटो देन चाय। देन चाय। देन चाय नी। हाव नी। आज बात दिनो कोनी, दिनी कोनी भेन। हा, हा। हाव? वा। कधी कधी भेनेम बी सदा गलती वेरी छ। वा। कारण कूचू? काई? हम गज भरे अभिमानेती करताणी। करताणी टाळोखारे सगी भेनेती, सगी भेने ती। हम गज भरे अभिमानेती करताणी। टाळोखारे सगी भेनेती। हम गज भरे अभिमानेती करताणी। हे टाळोखारे सगी भेने ती रे। नणद भोजाईरो प्रेम असो चाव। वा भाई वा। नणद भोजाईरो प्रेम असो चाव। बोला, बोला, बोला। आतेती नणदेन पाटी खराव। वा, वा। हम पडिया ज्ञाने ज्ञानेती करताणी। टाळोखारे सगी भेनेती, हम गज भरे अभिमानेती करताणी। टाळोखारे सगी भेने ती रे। याडी, तोन छोरा कतरा छ? हॅलो। एकच छ। वाया वेगो। हॅलो। हॅलो। वाया वेगो। हॅलो, हॅलो, काय चालू करस तुम्हाला? ओडी उकोर करो। चालू। हा। कशन कर, हॅलो, हॅलो। याडी, वाया वेगो। वेगो। छोरारो। छोरारो। हा। छोरा वेतडू को। जन तू रोई याडी। ये माहिती कुणाची याडी रोई? छोरा वेतडू को जन। छोरा वेतडू को जन। छोरार गळेम पडन रोई हो नी या। रोई काई? शाबास। हा, रोई। कारण धोळो मातोच केदच। हा। रोई नी हो। जेरो हाते वती ती धोळो मातो वेगोच काई? हा। वरकनचा अनुभव। वा। कारण संगत करना अच्छे की। बढ़त बढ़त बढ़ जाए। बढ़त बढ़त जाए। हाव रे। का रोई याडी तू? का रोई? तोन बोडी आरी ती। हा। तोन हुंडा आयो। वा। तोन भांडा आय। हा, हा। तोन क्वाट आई। तोन हुंडा आयो। तोन टीव्ही आई। शाबास। तोन बोडी आई। का रोई? तरी तू का रोई? कशे बदल रोई? कशे बदल रोई? का ब? की तू? काई की? नवज मेन पेटेम वगाई अरे बेटो। दूर माता लडका। अनु केन रोई? हा। का रोई? कहा? हो? वा। बेटा मारो पराको। हॅलो। बेटा मारो पराको। बेटा मारो परको वेगो ये बाई मारे। कळजेम पडो धडको या। कळजेम पडो धडको। वा। जे दन या। हा, हा। तार छोरा कुवारो वेतो। हा बा। ते ताणी तार छोरा तारो विश्वास वेतो। वा। पण आज छोरा वेतडू निकळो। हा। तारो विश्वास तार छोरा कोनी वेगो। कोनी, कोनी। आज मार छोरा मारो छेनी। शाबास। हाई छोरा दुसरेर हातेरो छ, दुसरेर हातेरो। बेटा मारो परको। अरे भाई वा, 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 वा। सामळ सजन भिया कुचू एक वात। शाबास। जते ताणी छोरारो पिळो भियो कोनी हात। हा, हा। वते ताणी छोरा मन वळखो ये बाई मारे। कळजेम पडो धडको ये। कळजेम पडो धडको, कळजेम पडो धडको। केर कुळ छ? हा, हा। केरीच कोई छेनी। छेनी, छेनी। कोरोना शिकाय हमने। हा, कोरोना शिकाय हमेन। कोरोना शिकायो। वा। मन कोरोना वेगो। तोन कोरोना वियो? कोरोना वियो मन। हे जवळ हे तोन। पर पेशंट हे ती 5000 लिदोच कोरोना। कोनी, फुकट करूच पेशंट। बस तोन का कोनी कोरोना व? 7-1 लाख रुपया पेशंट हे ती छापो सरू। हा। कोरोना मन वेगो। येन स्वतःच कोरोना हेगो। 14 दन क्वारंटाईन किदे। 14 दन एके खोलीम कुंडे। एके खोलीम कुंड नाके। कोई बाटी पाणी कोनी देरे। भारती कलप लगा नाके। हा, खिडकी वगाड। पाणी देर कोनी करे। खिडकी वगाड। का बोल रो छु? का कोई केरी छेनी। केरो कोई छेनी। येन बाटी जर देरी विये तो। हा। येर महाराजणी बाटी देन। हा। लकडी पर बाटी बांधन, लकडी खिडकी माईन दवन। बाटी छोड नंतर तूच खाला। ई कोरोना शिकाय हमेन। कोरोना शिकायो। पाणी जर देरी विये तो। हा। बिसलेरी ओ लकडी बांधन खिडकी माईन देन। येर मुंडो जर पर विये तो लारती ढुसणी मारेन। बाटी छोडला करन का। ई कोरोना शिकाय हमेन। कुण केरो छ? कोई केरी छेनी। कोईच केरी छेनी? हा, हा। तुझं तूच पाय। वा। तुला जगावून उरलंय काय? शाबास रे। आपली आपण करा सोडवण। हा। तोडावे बंधन महावेगे। वा। कोई साथी आवळो कोनी। छेनी, छेनी रे। कोईच केरी छेनी। वा, वा, वा। करन? काई? बेटा मारो परखो वेगो ये बाई मारे। कळजेम पडो धडको ये। बेटा मारो परखो वेगो ये बाई मारे। बेटा मारो परखो ए बाई मारे। कळजेम पडो धडको ये। हुसेती याडी बाप करलाय वाया। पुढे बारे आपण पेस्तानी खाया। छोरा ठोकट कशी मारा ना। बेटा मारो परखो। हुसेती याडी बाप करलाय वाया। पुढे बारे आपण पेस्तानी खाया। छोरा बोला बोला न मारे ना कोई बाई मारे। बेटा मारो परखो। दादा, नवीन आहेत का तुम्ही? एकदा चालू केल्यावर बंद करू नका ना दादा। आता हे बंद आहे सध्या। नाही। आता हे बंद आहे सध्या। नाही, नाही, नवीन आहेत वाटते तुम्ही। नाही, लई माईक सिस्टीम चांगली आहे दादा, पण तुम्ही चालू बंद, चालू बंद करायले हो। हा। एकदा लागलं की त्याला हातच लावू नका। ते कसं करायला नंतर? झालं ढोलकीचं, ते नंतर माझं बंद पडलं। हा, पहा, आहे का? आवाजच नाही। हो। हॅलो। हॅलो, असू द्या। हा, राहू दे। तिकडं। चुई चा करायला इकडे, इकडं। मग थोडं कमी करा। हे बंद पडलं जरा। म्हणजे असं फिरून म्हणल्यावर नाही शिटी मारत ते। असं फिरून गोलाकार खेळून जर बोललं तर नाही मारत। उ चालगो काई तो म उ फेरफार करत छोरो। वो नाही वाटरोच का, वो नाही वाटरोच काय कोई स्टेज का कोनी छोडरो आज? हेलो। हा। माईक। Hello. Hello. हा, वो केरोच कसं? तुमचे महाराज आज जाग्यावर काऊन बोलायले? हेलो। हा। पण महाराज मार प्रेमेरो छ। हा। सारी तेलंगणा, आंध्रा फरो ह्यो तो उंदूर जे फरो छु म। हाव नी। हमार सुधाकर ह्यो, गोकुळ ह्यो, हमार मानकरी ह्यो, हमार माणिक महाराज ह्यो। वा। अब प्रेमेर मनक्यान बोलतो आहे नी। हा, हा। तोडन बोलतो आहे नी। हाव नी। करतानी जागे फुबरन कार्यक्रम कररो छु आज। आज पेलो कार्यक्रम छ ई। हा, जागे फुबरन। हा। परभाती काही कमी हात पग दुखे नी बोर। काई? जागे फुबरन कार्यक्रम कररो छ नी। परभाती व्यायाम करलो छु म। हा, हा, गाडी व्यायाम करा जाबू। हात पग दुखेर मानकन गोळी मोळी एकच छ गोळी। यातच फक्त व्यायाम करेरो। हा, फक्त नाच नाचन भजन बोलेरो। हा। हे गो हमारी योगा व्यायाम सेवा माहीत छ। ये नाच नाचन भजन बोले। आजच हुबरन भजन बोल रे चा। हुशेती याडी बाप करला वाया। हा बे। कशेन किदे? कशे सारू? गुडे बार आपण बेसन खाया। बेसन खाया। हाई भरोसो रो तमार बेटा बोडी पर। हा, बेटा पर। हाई? भरोसो रा। भरोसो रा बेटा बोडी पर। हा, हा। हुशेती याडी बाप करला वाया। वा, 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 वा। का किदे? का रे? गुडे बार आपण बेसन खाया। शाबास। छोरा बोल बोलनच मार नाको ये बाई मारे। कळजेम पडो धडको या। कळजेम पडो धडको, कळजेम पडो। धडको। करला ए वाया बोडी। नाळी खायरो छोरी विचार करे। आई भाई माई फूट मारे ना कोई, भाई मारे। बेटा मारो तारा को, भाई मारे। करला ए वाया बोडी आए घरे। नाळी खायेरो विचार करे। भाई, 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 फूट मारे ना कोई, भाई मारे। बेटा मारो मारा को। भाई मारे। वाह। जमवा। करलाय बोडी, करलाय वाया बोडी लियाय घर। हा, हा। छोरी नाळी खायेर विचार कर। शाबास। भाई, भाईम फूट पाड नाको ये भाई मारे। कळजेम पडो धडको या। कळजेम पडो धडको। वा, वा, वा। केरी कोनी छे याव। हा, छेनी। केरीच कोई छे। छेनी, छेनी। हा। वा। ओ बुडी डोकरी मन आता हाल दिसारेच। कशेर? ओर चेहराच केरोस मन। निंदेती हेरोस महाराज, रुई हे। सार्दने रुई हे। ओर माई छेनी काय कोई काही बाल बच्चा। ओर चेहरा केरोस मन। छ, छ। छ काय? कतरा बाल बच्चा छ? दोई, दोई छ। मोठेम छ काय? आज छ किस्मतवान छी तो। बोडी दाबच की याडी तो? दाबच नी। दाबच? वाह। यन कच बंजारा जून संस्कृती। दाबे नी, कनाई मने दाबती वी ना, हाव केरी डोकरी। अरे आंगाड्यार बोडी। हा। सासू ससऱ्यान दाब द। हा, तो सासू मीठ डाकणीन लाग जाव का सासून। आंगाड्यार बोडी दाब। बोल नी। वो आवाज ओसो छु, आवाज। हा? हा। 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 आंगाड्यार सासू? हा, मीठ डाक सो जाव कस। मीठ डाक सो जाव कच। बोडी दाबतो। बोडी दाबतो। हा। आप काई सासू छेनी? आप काई बोडी छेनी? आप काई बोडी छेनी? अबेर बोडी कंती तो दबाव जोज मत आप तम कमी रेगी छो, बकम बली येती जन कोनी के हम। हा। अब जतरी काई बेटी छो या तम। हा। अबेर बोडी कंती दबाव जोज मत। का? त मोटपणेती टांग झलायो। बेटा शिला दाबे शिला। हा। टांग झलायो। हा। वो बोडी आचो तो आचो तमार गुल्ले माईती टांग ओकडन झल्ले जाय। अबेर बोडी। आकाती वीरच नी हूँ। का आकाती वीरच? 5-5 अन 7-7 लाख रुपया हुंडा मांगो छो तम। तमार बोडी कशन दाबी येत मेन? आंगड्यार बोडी का दाबती ती हो? हा। एक एक देजू पोया हेमेलेच। देजणे पोया हेमेलेच, एक एक गावडी दे दिने कदा आंगड्या हुंडा। तू जन वेतो काय? जन हेतो कोनी मार दादा कच म्हणून। हा। तार बापेन हुंडा कतरा आयो तो? मार बापेन एक घडी। हाते परेर। हा, खरो केरो छू। मार नाना एक रेडू दीन तो कच मार बापेन। हावनी संकरिया। खेतेम खागे होरे, अब काई करिया। बपर कशीन जारो छी तू? हा, उ मार समदे करो जन हा मुंडी हलारो। भेनोई छ नी? भेनोई छ तारो? हमारा तेर छोरी छो नो। तार भेनोई छ? पच कोनी संकरिया। पच तार भेनेन कती वेळा लाय तू? बकमणा लावचा ढेर, ऊचा आवचा लागते दाखल। हा? सोबत आवचू, लेन काही घेतो, मचारो चुकस। हा। करन? वा। बेटा मारो परको वेगो ये बाई मारे। कळजेम पडो धडको। कळजेम पडो धडको, कळजेम पडो। धडको। केरो ज्ञानेश्वर। सासू बोली याडी मीठी ना करेलो। आसो बाबा ने हमारा गावो हमारे मारे। सेवा भाया केगो तो। हावे। मलकेर वात पलके मावाळ छ। जरूर रे। दिल्लीर वात गलीन दिसावाळ छ। हा, हा। मलकेर वात पलके म्हणजे कुणास? कुणास? हमार प्रेम बंजारा वळख लिदो। हा। हम बाकी वातेन वळखे कोनी। हम कोनी वळखे। सेवा भायार असे कतरा तरी बचन छ। वा, वा, वा। हो? हा। आणि सेवा भाया काई? मलकेर वात पलकेन आय करन कोतो। कोतो, कोतो। ये युट्यूबे वाळ जितली दे वातेन। जितली दे र। युट्यूबे वाळ जितली दे। जितली दे वातेन। वो वातेन वळखे। आणि सेवा भाया आजी काई को? काई? हो? हा, हा। चिणा पटाळेती देरी आये। चिणा पटाळेती देरी आये। वालारी बीमारी लाये। वालारी बीमारी लाये। घर घर डॉक्टर लोक रे जाये। घर घर डॉक्टर लोक रे जाये। हमारी हात कोनी आवे। साची बोल मर्या माये को। वा। 287 वर्षेर आंग सेवा भाया के लागो, चिणा पटणेती देवी आय। वाना वानारी बीमारी लाय। कोरोना कती आय? चीन देशेती। चीन देशेती कोरोना आय। काई कळो ये हमार बापे? काई कळो विया? जनाती गोरमाटीन पाणी आड पान, पाणी आड पान, कादमेर पिला काई जबन जबन काढच। हा, हा। जू जपाडतो, जपाडतो, जपाडतो समाज लावचू। शाबास। आते ताणी ले यावचू। हावनी। आहो? वा। चीन देशेती कोरोना आयो। आयो, आयो। सेवा भायार बोल पको वेगो, पको। वेगो। लॉकडाऊनेम वाया भिये नी एवढी बी। लॉकडाऊन लागो तो नी पण। दाड वाया हिये काई? दाड वाया हिये का रात हिये? रातुणा, रातुणा। लॉकडाऊनेम वाया रातुणा विये। चाल रे कुणमा, आवाज कमी छे। जना? काई रे? लॉकडाऊन लागो। हा। अतरा लोक एक जागा आये कोनी। हा, हा। मंडप कराई। लागो कोनी। युट्यूब कराई। हा, पत्तेन छेनी। पत्तेन छेनी। हेनु माईकेम कराई बोले कोनी। आंगड्या लोक ककच। काई? मनक्या जर आच्छे कामेन जारो हिय। अन छिकणी जर आवगी। छिक जर आवगी। तो सत्य छिक छ करन ककच। सत्य छिक छ करन ककच। लॉकडाऊनेम तो दिसाल के नी छिकणी कोनी आई न खासणी कोनी आई। अन जर छिक आवच गी। हा, तो 15 दन क्वारंटाईन। लॉकडाऊनेम। लॉकडाऊनेम। हा। हमारे एक वाया व्यो। कडक लॉकडाऊन। रातवाळा। हा, रातवाळा। कडक लॉकडाऊनेम। हा, रातेर 12न वाया। रातेर 12न वाया लागो। 1:30 वाजता, 3 वाजता वाया लागे। वराड हमार वत्ती गो। हा। वेतडू सोबत बाप चले गो। याडी घरच भुलागी। हाव नी, वो लॉकडाऊनेर वायाच वशेरा। वेतडू सोबत बाप चले गो नी याडी घरच भुलागी। कशेन भुलागी? काटापिन करे करे। हाव नी? रातेर वाया पण काटापिन करन गियो। हा। सोप्पा छेनी बापू वाया। चले गे वाया ना। हा। डोंगरगामेन चले गे। डोंगरगामेन चले गे। तरी पण मारी याडी संस्कृती भुलाई कोनी। हा बा। रातेर 12 वाजता वो गीतच बोली। हा, वो नवलेरी वाळी इंदून शेराई। काय वो डीजे पण नाची काय? ए हुड, पतेन छेनी। काय वो डफडा पण नाची काय? डफडा वजायच कोनी। कडक लॉकडाऊन। वा, ते किती तमती माखे माई खोली। हा बनी। गाथान खोली। हा। अन बोलते मेन गीतच बोली। रातेर 12 वाजता। चले गो वेतडू। हा। अन नवलेरी वाळी वेतडू वाळेन शेरारी। शेरारी इंदून। नवलेरी वाळी? वेतडू वाळेन केरी। वेतडू वाळेन केरी। आचो माल सेरावो। आचो नाक सेरावो। अन कवो। कवो। घालू समदारे ना सोनेरी चितळे बाई रे घालू। हे समदारे ना सोनेरी चितळे बाई। लेलो जाळे लोटा पाणी पिलो बाई रे लेलो। हे जाळे लोटा पाणी पिलो बाई। काई बोली वो गीत? घालो समदळे सोनेरी तितळी बाई। अबे सोनेरी ना काई? अशी छारीगार चटई बसारी हो। ओ, मोठपण तमने न हमने देवाळी। हा, मोठपण दिनी हो। अतरी मोठपण छ उंदूर का। हा। हारीगार चटाई बसारी। हावनी। पण येन सोनेर कीवो। सोनेर की येन। अतरा मोठपण दिनी है। हा, येलो। आंगेर कडीम कीवो। येलो जळेरो लोटा पाणी पिलो बाई। लेलो जळेर लोटा पाणी। पिलो बाई। अब जळेर लोटा र काई जर? कापडेरी गिलासेम पाणी पराई। ये पडे जको गिलास रहो। हा। ओन पकडे तो जागे पर चमजावो। हा, वो माई पाणी पराई हो। वो माई पाणी पराई हो। पण मोठपण दिनी। पण मोठपण दिनी। हा। अन वो वाया मा मेली मारी भोजाई। कते ती? कते ती कु आप? अब तम सात आठ भाई छो, पण एकीच जागा आप घरच छो का अलग अलग सर्विसेम छो? हाव नी, बरोबर छ नी? इंदुर डोकरा आस्कारो रो नी, मोटो कुटानो, मोटो कुटुंब छ इंदुरो। अबे दी पुनान रच न, दी औरंगाबादेन रच। कशेन? नोकरीन छ न कशेन? तार भाई नोकरीन छ काई? हा। वायाम दिटो तो मारा तारे भोजाईर नख म पगेर। कशेन? नख धोळे सफेद रे ते। हाव नी? वायाम दिटो तो मग, तू दिटो तो काय रे? ई आयच कोण राहतो? मग होतो वायान। पगेर नख धोळे सफेद रे ते। म्हणजे काय, सिमटेर काम करत काय हो? वो मिस्त्री हातेट काम करणा मेली ते काही को। हा। आई तो आई पुनाती हो। आई तो आई। काही कमी थाटेती आई काही? कमी थाटेती कोनी आई। हे 5-5 हजारेर पैठणी साडी पेरण आई। 5-5 हजारेर पैठणी साडी। मुंडेन पावडर। मुंडेन पावडर। होटेन लाली। होटेन लाली। मातेन गजरा। मातेन गजरा। बापणीर लटा कतराना मेली हो। येरी भोजाई। काई? बापणीर लटा कतराना मेली। मग ये बापणीर लटा कशेन कतरा हो? कहा कतराती वे ऊच काही मेळ लागरो कोनी हमेन। काही आटो सणतळो आटेम लटा पडच, कलप लगातळो चाबील लटा अडकच को, का धळो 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 डालाम लटा अडकच। हा, बापणीर लटा कहा कतराती वे हो? ऊच कळरो कोनी हमेन। भेनो, बापणी काढन आई तो आई। आई तो आई। वन देख लिदी मार दादी। बुड भस्येर 80-90 वर्षेर दादी देख लिदी उंदून। वन देख लिदी। हा। आणि उंदून केरी। या काही चिकणी चटे हेन आई चो के लागो तो। धोळी धपे हेरी ती के हेरी चो के लागो। हा। आबज गी चो नी के लागो, सोयाबीन काढ काढन 15 दन हेगे के लागो, सोयाबीन काढी चो, काळी भुरे हेरी ती के लागो तम। धोळी सफे हेन आई चो के लागो। धोळी सफेद वेन आई चो के लागो। हा, कुळशी गिळणी राटो खरीच नी शिला। हा। थाम जाणू, देख लेलू, थाम जाणू। डोकरीन थाम जाणू नी। आकी कशान छ? ए? देखेन छ। हाव नी। काही सुंग करेन छ काही? हा, हा। आकी देख लेलू। डोकरी गचप बेटी कोनी। थाम जाणू। हाव नी। गचप कोनी बेटी। हा। उंदूर बापणी नजर चलेगी डोकरी। बापणी नजर चलेगी। ये तो बापणी कडा मेलीच के लागो मारी बोडी। थांबी कोनी। थांबी कोनी। मार दादा कनगी। डोकरी डोकरान जान केरी। डोकरी डोकरान जान केरी। दाढी करेर सामाईन कच झल्लावर के लागो। डोकरान जान केरी। काय? दाढी करेर सामाईन कच झल्लावर के लागो। डोकरा के लाग नख फिक्का काढिये भा डोकरी। हा। हा, भोळे भरा डोकरा के दिनो खिडकीम पडोज लेला। भोळे भरा डोकरा के दिनो। खिडकीम पडोज लेला। खिडकीम पडोज लेला। डोकरी खिडकी कनगी। डोकरी खिडकी कनगी। दाढी करेर सामाईन लेल दी। दाढी करेर सामाईन लेल दी। येर छोरार वायामा मेलोच मोटो कपाट। हा। हा, कपाटे हुंड्यांग हुबरगी। हा। अनो काचेम देखन बापणी दाबेन सुरुवात कीदी डोकरी। पण डोकरीन आव लकवा हात हालावर। 80-90 वर्षे डोकरी। मुंडी हालन हातही हालावर। अब ये तर जाणले जात हात हानू हाल जा। हा, 90 वर्षे डोकरी। जाणले की हात हानू हाल जा। पण डोकरी बापणी काढेन सुरुवात कीदी। बापणी काढेन सुरुवात कीदी। जसो काही बापणी दाबेन कीदी हो। हा। जसो तो टरको एक बापणी हेटच मार लिदी डोकरी। थांब जाणू नी। थांबी कोनी। कहा बोल रो छो? डोकरा भांडच कर। देखा देख किया जो। घटे काया बडे रो। घटे काया हुआ रो। वा, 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 वा। थांबी कोनी, एक काळी ती थांब जाणू। हा, डोकरा भांडच करन थांबी कोनी। थांबी कोनी। दुसरी बापणी टरको मार लिदी। हा, दोई बापणी काढ लिदी। थांब जाणू नी। कोनी थांबी। घरेम गी। हा, तवा दिटी। तवा लिदी। तवा आंगळेम लाई। आंगळेम उंदो मारी। हा। तवा पर ही आंगळी घसी। काळ किदी। एक आंगळी एवढीच खिचली, एक आंगळी एवढीच खिचली। डोकरी। बापणी आजी तयार। तयार। थांब जाणू नी। थांबी कोनी। थांबी कोनी। हा, पावडर लगा लिदी मुंड्या। पावडर लगा लिदी। अन डोकरा कनगी। डोकरा कनगी। डोकरान जान केरी। डोकरान जान केरी। बापणी काढन तोन कसे कद खाऊचू बापणी। डोकरान जान केरी। पेनार डोकरा काही ना साधारण वियकू। पेनार डोकरा काही साधारण काही। खुनाळी लकडी र ओर हाते। खुनाळी लकडी हातेम र। हा, धबेडी र। धबेडी र। असो लकडीर चोट पाडो। हा। डोकरीर 3.5 फसवाडी तोडो। हा, अबई डोकरी ऍडमिट छ परभणी। हा। कालेन शब्द देनायचा हमन। जन डोकरा मिस कॉल मारो। जन डोकरा होटो को डोकरीन। जन डोकरा होटो को डोकरी। मारेला काडी ती सुद साट बणाऊचू, बापणी काडीस काय बेटी के लागो। हा। डब्बल जर बापणी काढी, चुल्ले मुंडो घाले शिवाय रुनी के लागता। देखादेख केरी टीका टिप्पणी मत करो। आहा। देखादेख कुणसी सुंग मत करो। सुंग करो मत। जाणन बुजन तमने तमार आत्मा जर गॅरंटी देतो हिय। आहा। तमार आत्मा जर गवाही देतो हिय। शाबास। वो काम करेन तमने काई हरकत छेनी, काई हरकत छेनी। करन भजन को। काई के? आसो काम करो जो नेक जगे मा हार जाओ पगे पगे मारा। करो जो नेक जगे मा हार जाओ पगे पगे मारा। काई काम करो जो नेक जगे मा हार जाओ पगे पगे मारा। काम करो जो नेक जगे मा हार जाओ पगे पगे मारा। असे काम करगे लो। हावनी। असो काम करगे। वा। जेणेकरून दूर चौक्याम पुतळा उभारगे। हावनी। असो काम करगे। हा, हा। जेणेकरून जगनम नाम वेगो। जरूर है। असो काम करत चलेगे। शाबास। कधीतरी तांडे पुरता तरी नाम रेगो। हा, नाम वेगो। करतानी असो काम करोचो नेक। हा। असो काम करोचो नेक जगे मा। हार जाओ पगे पगे मा। हार जायच्या पगे पगे पगे। पगे मे। काम करोचो नेक जगे। हार जाओ पगे पगे मारा। काम करोचो नेक जगे मा। हार जाओ पगे पगे मारा। अरे महात्मा गांधी काम किदो अशी मला संधी। महात्मा गांधी काम किदो अशी मला संधी। 47 शेरे आंग वेती ती रे बंदी। अन बडे बडे राजा भारी चलाते ते धुंदी। सेन मोरतानी पाडगो छे गजगे। काम करोचो नेक जगे। महात्मा गांधी काम किदो आछी मला संधी। शाबास। 47 शेर आंग वेती ती रे बंदी। वेती ती रे बंदी। अन बडे बडे राजार काढ नाको धुंदी, काढ नाको धुंदी। तेरे हाते माई फाडगो चेक जगे मा। हार जाओ पगे पगे मा, हार जाओ पगे। पगे मा। 47 शेर माई भारतेर सत्ता। अरे 47 शेर माई भारतेर सत्ता। वा, वा, वा। अरे इंग्रजेर राजा काट नाको पत्ता। हा, हा, हा। जनलोक केदिने राष्ट्रीय पिता। वा भाई वा। अशी ताकद देती तुझे मागे मारे। मागे, मागे, मारे। काम करोचो नेक जगे मारे। मागे, मागे, मारे। 47 शेर मळी भारतेर सत्ता। ये 47 शेर मळी भारतेर सत्ता। वो इंग्रजेर राजार काट नाको पत्ता। अन जनलोक केदिने राष्ट्रीय पिता। अशी ताकद लेती तिरे मागे मारे। काम करोचो नेक जगे मारे। गुलामे माईती देश छडायो। 47 शेर मळी भारतेर सत्ता। हा। इंग्रजेर राजार काट नाको पत्ता। शाबास। जनलोक केदिने राष्ट्रीय पिता। हावनी। एरीज नाम येनी। हा, हा। झिजाणू लागच। हावनी। सोनो एरीज चमका पाडेनी। हा, हा। झिजाणू लागच। शाबास। चांदी एरीज चमका पाडेनी। वा, वा, वा ना। झिजाणू लागच। झिजाणू लागच। अरे माछळीर ओलडा तो गलीती फरच रे। हा, हा। कटलेरी वाळ गलीती फरच। शाबास। पण सोनेवाळ सोनार। वा। एकी जागे बेसच। हावनी। करन भजन कच। काई? गांधीजी जगे सारू भटकली दो सेना। गांधीजी जगे सारू भोगली दो सेना। रजाकार चला नाको, काढ नाको तेल। बोला, बोला। वनवासी गाड भाडा तार मार बेल। अशी ताकद देते तुझे मागे मारे। काम करोचो नेक जगे मारे। अरे गांधीजी जगे सारू भोगली दो जेल। गांधीजी जगे सारू भोगली दो जेल। रजाकार चला नाको, काढ नाको तेल। अरे भाई वा। अन आज वाजी भडा तार मार बेल। बोला, बोला, बोला। अशी ताकद देते तुझे मागे मारे। मागे, मागे, मारे। काम करोचो नेक जगे मारे। मागे, मागे, मारे। आळू लागो रे, आळू लागो रे। आताच मारो कार्यक्रम। हा। संपन्न वेगो। वा, वा। असो म जाहीर करूचु मित्र हो। यमाई काही वेळे वाकुडे गायल परी तुझेच ना। वा। काही चुकी भूली वेगी विय, केरी ध्यानेर माई एखादी शब्द अवघड बेसगो विय, तो तमारे चरणे पर माथो मेलंतणी समदेन माफी मागूचु। आणि सवारा जी कार्यक्रम तमार लक्ष्मण नाईक तांडेन छ। आज 9 दनेती सारको बलडारे छा, 10वो दन सवारो छ। अब एक दन दावी मारो यावळच का कुमारिक महाराज। 10वो दन मारो जे जाळो एवढी भारे भार। करताणी आपे ताणी बेसन प्रतिसाद किदे, आचो सांभळन लिदे, अतराज बोलंताणी, येतच मार कार्यक्रम पूर्णविराम करूचु। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।